أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। إنا أعطيناك الكوثر فصل لربك وانحر إن شانئك هو الأبتر असां तोखे कौसर अता करे छॾी आहे, पोइ तूं पंहिंजे रब लाइ निमाज़ पढ़ ऐं कुर्बानी कर, बेशक तुंहिंजो दुश्मन ई पाड़ पटियल आहे।